संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर साथ में हे एक ऐसे कलाकार जेन हा कुछ ही महीना पहले आप मन इतना मया दुलार आशीर्वाद देव, जेन मैं बात करत हूँ हंस झन पगली फंस जबे। संगवारी हो, हंस झन पगली फंस जबे में हमर साथ में हे अनीता जी, वो हा मन कुरैशी के भाभी के रोल करे रहिसे। तो संगवारी हो, आज ससुराल फिल्म देखिस, ससुराल फिल्म कैसे लगिस ओला, और वो जो फिल्म में रोल करे रहिसे ओखर बारे में, दोनों बारे में गोठ बात करबो। अनीता जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है। सबसे पहले नमस्ते, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज ससुराल फिल्म देखे हो आप मन, कैसे लगिस फिल्म आप मन ला? एकदम बढ़िया है ससुराल फिल्म, अच्छा लगिस, बहुत अच्छा है। वो बता नहीं सकों मैं अब। आप मन के शादी हो गए? हाँ, शादी हो गए। तो आप मन समझ सकते हो वो चीज ला, ससुराल कैसे जब वो पिक्चर कोई भी देखी तो ओला तो बिना मतलब छः बार सात बार मतलब देखी फिर भी ओकर मन नहीं भरा कि वो समझी कि मैं अउ आऊँ, अउ देखूँ पिक्चर ला। मतलब कैरेक्टर में लोगन घुस जी। हाँ, एकदम वो कैरेक्टर ऐसे बने हैं कि एकदम बहुत अच्छा पिक्चर। गाना कैसे देखते हो आप मन? कौन कौन सा गाना आप मतलब बहुत अच्छा लगे? ज्यादा सबसे पहले छत्तीसगढ़ी गाना ही देखता हूँ मैं। ये फिल्म में आप मन ला कौन सा गाना जो लगिस दिल में, ये गाना वाकई में एकदम वो जो पति पत्नी के बीच जो जुदाई के बारे में होते हैं ना, वो सबसे ज्यादा ये लगा। जी, एमा एक ठोक भड़ौनी गीत भी हवय। और भड़ौनी गीत, बिहाव गीत है। विदाई गीत हाँ, विदाई गीत, विदाई गीत ही बहुत अच्छा लगिस हे। और जैसे करण खान सर और वो जो हीरोइन ये हो जाते हैं, तो वो गाना वो सबसे ज्यादा अच्छा लगा। अच्छा, अब जैसे कि मैं देखे हूँ फिल्म ला, तो देखे नहीं हूँ, पर जानत हूँ कि बहुत अच्छा। हंस झन पगली में आप मन रोल करे रहे हो मन कुरैशी के भाभी के, तो वो कैसे एक्सपीरियंस? एकदम बढ़िया। मैं सतीश सर से तो उसका अभी भी धन्यवाद करती हूँ, सतीश सर को नमस्ते करती हूँ। उसी की वजह से मैं आज आगे भी हूँ। उसका फिल्म करके मैं जब वो फिल्म की, उसके बाद से मैं चार पांच फिल्म अभी और की हूँ। मतलब वो पहली फिल्म रही? वो मेरा दूसरा फिल्म, एक पहले साउथ साउथ का झगड़ा और ये वो दूसरा है हंस झन पगली का। उसके बाद एकर बाद अउ कौन कौन सा वही फिल्म है? एकर बाद अउ हे जय जोहार छत्तीसगढ़, एक हिंदी फिल्म है कैपिटल गैंग। कैपिटल गैंग, हाँ। दो ठो फिल्म अभी हाँ, हाँ। ठीक। उसके बाद तो नहीं कर रही हूँ मैं अभी ज्यादा काम। बहुत बहुत, जी, जी। बहुत बहुत बधाई हो आप मन ला, आप मन के अवैया फिल्म बर। मैं तो सबसे पहले ये बोलना चाहूँ कि तुमन हमन ला बहुत ये करथव, प्रमोट करथव, बहुत सपोर्ट करथव। सबसे ज्यादा तो तुमन ला धन्यवाद करत हूँ यहाँ। और नया दर्शक मन बर नवा साल बर का कहना चाहत हो? नवा साल बर अउ का कहना चाहूँ, सब बढ़िया, पिक्चर उच्चर देखो, एंजॉय करो। आप मन हमेशा सबके ऐसे ये करते रहो, इंटरव्यू लेते रहो हमेशा। नरेश सीजी चैनल हमेशा आगे बढ़े, सबका सपोर्टिंग रहे, आपका हाथ सबके में रहे। जी, चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद।